कका। हाँ। आजकल डौकी मन के अलगे चोचला हे गा। मोर डौका बेवकूफ हे, सीधा नी कहाय। त का कथे रे? हमर घर के एकदम सिधवा हे, ओला दुनियादारी के कुछु पता नहीं हे। कका। हाँ। काली एक झन टुरी मोला कहत रहाय। काय कहत रहाय? कहत रहाय, तोर दिल में मोला जगह दे दे, तोर दिल में मोला जगह दे दे। ए बात ल सुन के मोला रोना आगे। मैं केहेंव पगली, कपाट ल तोप, कोरोना आगे। कका। हाँ। ए शादीशुदा अउ कुंवारा में का अंतर हे गा? शादीशुदा मन सोचथें रे, कुंवारा मन खुश हें। हाँ। अउ कुंवारा मन सोचथें, शादीशुदा मन खुश हें। बस फर्क अतरे हे दुनों में कि शादीशुदा वाला मन दिन में सोचथें अउ कुंवारा मन रात में। कका। हाँ। ये डौकी मन के कौन से समस्या ल राष्ट्रीय समस्या घोषित करना चाहिए गा? आज काय साग रांधूं? कका। हाँ। मोला धोके खाए में बने लागथे गा। कइसे पागल टाइप बात करथस रे? कोन ला धोखा खाए में बने लागही? धोखा नी कहांव गा, कहीं कुछु ला धोए के खाए में बने लागथे। डॉक्टर साहब, राम राम। राम राम कका, कइसे आए हस? ए, पेट ह कइसे कइसे लागत साहब। अच्छा, त दवाई लिख देथंव। डॉक्टर साहब, कड़वा वाला दवाई मत लिखबे। डॉक्टर साहब, कड़वा वाला दवाई मत लिखबे। डॉक्टर साहब, कड़वा वाला दवाई मत लिखबे। त का साले रसगुल्ला लिख दों? कका। हाँ। जरूरी नहीं हे गा, सब रिश्ता धोखा दे से खतम होथे। कइसे रे? कुछ रिश्ता हा डौकी के हाथ में मोबाइल लगे से भी होथे। कका। हाँ। ते अब्बड़ चाय पीथस गा? हाँ रे, एक बार बिना भात खाए रह सकथों, फेर बिना चाय पिए नहीं। तैं चाय पिए कौन सा हद तक जा सकथस गा? एक घांव तो टुरी देखे ल चल दे रहेन। कका। हाँ। काली फेर मैं भूरी टुरी ल केहेंव गा। का केहे रे? तोर मया घला चुनाव असन निकलिस, तोर मया घला चुनाव असन निकलिस। हवा तो मोर रहाय, रुझान काकरो और निकलिस। कका। हाँ। का सबो टुरी मन छेरी होतिन गा? काबर रे? मैं सब झन ल पूछतेंव, कोन कोन मोर से प्यार करथो? तहन मोला कतिन, मैं। ए, सुन तो रे। हाँ। बिहाव के बाद बेटा, डौकी ला प्यार जताए के I love you से अच्छा एक और शब्द हे। काय शब्द गा? लान आज बर्तन ल मैं मांज देथंव।